शहदादकोट के मेन रोड रास्तों समेत शहर के मुख्तलिफ गली मोहल्ले गंदगी के ढेर में तब्दील। शहर में बढ़ते हुए गंदगी के बायस शहरी मुख्तलिफ अमराज में मुब्तला। शहदादकोट सॼो वर चढ़ियल आहे गंदगी जे ऐं हे जेको म्यूनिसिपल अमलो आहे इहे सिर्फ़ु वेही पघारूं खाइनि था, सफ़ाई थिए कोन थी। तव्हां यकीनन हितां तव्हां निकिरो चोस को निकिरी सरकारी अस्पताल ताईं वञो, तव्हां पाण खे सुञाणे न सघंदव। एॾी धूड़, एॾी मिटी ऐं मनपसंदनि जा घिटियूं ठाहिया था वञनि, रोड ठाहिया था वञनि ऐं MPSA जे बंगले ते जेको फंड अचे थो उहो हुते पहुचायो थो वञे। ऐं असां हिन मीडिया जे थ्रू खुदारा ही शहर शहदादकोट निधणकाई वारो शहर थी वियो आहे। महिरबानी करे हिन शहर जी सफ़ाई सुथराई कई वञे। सफ़ाई जे हवाले सां हिकिड़ो बुनियादी असांजो राइट आहे सफ़ाई। सुबुह जो निंड मां उथो, घेटी में गंद, नालियूं भरियूं पियूं आहिनि, पाणी जेको आहे सो रोडनि ते आहे। सॼो शहर जेको आहे सो तव्हांखे हाजी सरदारी दौर खां पोइ को म्यूनिसिपल वारा नओं ट्रैक्टर न वरितो आहे, को सफ़ाई जो अमलो आहे। त हिननि छा कयो आहे, तक़रीबन 60-70 माण्हू हिकिड़ा कचा खयां अथऊं जेके डेली वेजिस जे करे चवनि था पिया त उहे असां खयां आहिनि। उहे माण्हू 60-70 जे जाइ ते कमु कनि था। कुल मां तव्हांखे 20-25 सुबुह जो म्यूनिसिपल कमेटी वेंदव। हाणे हिन शहदादकोट जे म्यूनिसिपल खे 2 हिसनि में विराए अथऊं त उहे कमु माना 20 मसद था कनि, 25, बाक़ी इन्हनि में बि 40-50 जेके आहिनि उहे माण्हू गुम आहिनि। त ॿिया जेके पका मुलाज़िमा 2.5 करोड़ बजट अचे थी हे हो त उहा ज़ाहिर ही कोन्हे का। शहरियों का मजीद कहना था कि शहर के मुख्तलिफ मोहल्ले तो गंदगी में लिपटे हुए हैं, मगर शहर के मेन चौक भी गंदगी से आज़ाद नहीं है। कैमरा टीम के साथ गुलाम अली इब्राहिम, वॉइस TV शहदादकोट।